जे के इंतजार रहा वो घड़ी आ गई और दिल से बढ़िया तो साउंड के माइक करते रहो और कुशवाहा साउंड इतना बढ़िया खूबसूरत साउंड देवे खातिर दिल से धन्यवाद कुशवाहा चाचा। गोपालगंज के धरती से बड़ी प्यार और मोहब्बत से आप बजाते हैं। आई दुलरुआ बबुआ के गीत और संगीत के सुनल जाओ साहब, जे चर्चा के विषय बनल बा, जेकर गीत और संगीत पूरा विश्व में प्रसिद्ध भइल बा। ई छोटका बबुआ खातिर एगो जोरदार सा ताली बजा दी। इशारन के प्रेम आशीर्वाद दुलार हो कि आज पूरा विश्व में अपने गीत और संगीत अपना भोजपुरी भाषा खातिर जौन प्यार और मोहब्बत लूटत दाड़ा। आई इनके गीत और संगीत के सुनल जाओ। कल जाला कि प्रेम में एगो परिभाषा बता दिहल जाला साहब, प्रेम में एगो परिभाषा बता दिहल जाला, दिल में कुछ अलग अंदाज सजा लिहल जाला। जब कोनो मंच पे आ जाले है छोट चुकी बबुआ तो वहाँ गीत और संगीत के संगम बहा दिहल जाला, गीत और संगीत के संगम बहा दिहल जाला। आई आप सबके बीच आर्यन बाबू के सुनल जाओ गीत और संगीतों के बाद हम रखब भोजपुरी के दुलरुआ तमाम कलाकार के एक से बढ़ के एक कलाकार के उपस्थिति बा। आई आप सबके बीच आर्यन बाबू। हेलो हेलो इसका वोकल और खोल दीजिए। हेलो थोड़ा सा हेलो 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 हेलो। सबसे पहले हमारे बाबू आप सभी के पहुंच की प्रणाम करता नहीं। आज सारण के पावन धरती पे हम आप सबके बीच आइल बानी और दिल से धन्यवाद आप सभी के और युवा दिलों के धड़कन हमने के सुधीर सिंह अंकल जी के, जिनका आदेश पे हम आज आप सभी के बीच आइल बानी। और आज आप सभी की इजाजत देख के बहुत बढ़िया लगा था। हमारे बिट्टू भैया का दिल से धन्यवाद, जिनके छोटे भाई के तिलक उत्सव में हम सभी आए हैं, हम सभी कलाकार। और कहें कि कलाकार काफी ज्यादा बड़े और रउआ सबके आशीर्वाद से हम भोजपुरी में 45 से ऊपर फिल्म कहीं, सैकड़ों एल्बम कहीं, सैकड़ों स्टेज शो कहीं। आप सभी के ढेर सारा आशीर्वाद प्यार दुलार मिलल और बहुत ही जल्द आप सभी के बीच आप सभी के प्यारे पावर स्टार पवन सर के भी आगमन होके वाला बा। हम सभी के बीच हमने के भोजपुरी के चॉकलेट स्टार और हमारे बड़े भैया कल्लू भैया आ चुके हैं। हमारे चंदन अंकल, हमारे मुकेश अंकल, छोटे बाबा की पूरी म्यूजिशियन टीम पवन सर आने वाले हैं। और कहें कि समय काफी कम बा तो ज्यादा देर ना करती हुई एक लाइन सरस्वती वंदना और तिलक में हम सभी आइल बनी जाता। एक लाइन तिलक ओकरा बाद जैसन हमार भैया लोग के आदेश हुई कि शारदा भवानी राखा और सभा बीच पानी कि दोनों हाथ जोड़े पड़े और मैया मैया और बुधिया के हीन बानी दुखिया में दीन बनी आता पढ़नी हा कोनो पढ़ैया हो मैया। प्रेम से बोली शेरा वाली मैया की। और आइए काफी प्यारा तिलक के गीत जन हमार माई बहन लोग गावी लीजा कि गाय के गोबरा से अरे अंगना ले पायो रघु नंदन हरे अगज मोती चौका रायो सुनो जी रघु नंदन हरे। आवे के बा कि गाय के गोबरा से अगना ले पायो रघु नंदन हरे। गाय के गोबरा से अगना ले पायो रघु नंदन हरे। गजमोती चौका पो गजमोती चौका पो रायो सुनो जी रघु नंदन हरे। गजमोती चौका पो रायो सुनो जी रघु नंदन हरे। धीरे धीरे हमारा मनवा में आई हवा सुन, धीरे धीरे हमारा अगला
नंदन हरी। ओ ताही चौका बैठस राजा दशरथ के ललना राघु नंदन हरी। गीत मंगल होखे अजुरी, गीत मंगल होखे अजुरी, लागल भराए राघु नंदन हरी।